चाहे दी फाका फाका लोग खड़ा बा गस रही तो दिक्कत हुई ज्यादा एक में एक रहला पर दिक्कत होला जात तरीका है ज्यादा भीड़ हो जाला नु जब एक में एक ठेक है तो सब तालकल का खड़ा बनी एक में एक शॉट के खड़ा रह जाला आज जो भीड़ होई ना ढकला ढकली होला कितना आदमी आनंद के प्राप्ति भी करला जानी विमलेश बाबा दिल्ली बस में भीड़ तो जानते बनी आ दिल्ली के बस के भीड़ मत कही महाराज अरे राम हो रहा गर्मी में मुंह वाला बस में चढ़ल डीटीसी के बस में दिल्ली हम तो ढुकनिया बस में प्रोग्राम रहे हो जा नागलोई विकलांग सीट पर बैठ गई नहीं जानी हई लइकवा बा ई रोड धके मुना बाबा हम बैठ गए ई रोड धके खड़ा बा लइका बा बोल ले बदवा बोल ले बदना मत 100 रुपया पुरस्कार दल बनी डॉक्टर पीएन राय जी डॉक्टर साहब के हार्दिक प्रणाम करते हैं जा भोला दानी पद प्रतिष्ठा बनौले रहे अब जाने कि हमारा तो विकलांग रहनी विकलांग सीट मिल गई डीटीसी बस में बैठ गई नहीं हई लइकवा लगी हैंगा रोड धके खड़ा हो गई अरे 3 स्टॉपेज जात आतना भीड़ बढ़ गई कि एक में एक लोग खड़ा बा एकरा लागवा एगो पंजाबी लड़की वो खड़ा रहे जब बस वाला ब्रेक मारे न ब्रेकवा जब मारे तो अभी लड़कवा लौड़े कैसे जब ब्रेक मारे तो लड़कवा लौड़े बबुआ 4 हाला लड़ ले भैया पतिया में तो मजा ना है बाबा जब 8वां बेर ब्रेक मारलस ड्राइवर आयो लड़किया में लड़ल नु देहाती लड़का दिल्ली वाली लड़की रहे कर मियाज टंच हो गई फिर मरले तो लड़किया का अंदाज लाग गई घूम के एक तबड़क मारत बेवकूफ इडियट बस में इतना भीड़ है खुद को खड़ा होने का जगह नहीं है तुम बीच में किसको खड़ा कर दिया एक तबड़ में जाने की जिंदगी खड़ा रहले तुरंत बैठ गए नीचे एकदम पचरा हम आई गई अच्छा विवेक भाई बेंजी मास्टर है ना वो तरह का माला दे दिया गुलाब की शहर लेके इतना दिन रोनी है भूला गई नहीं हुआ हम सवेरे वाला सांझ के भूला जेले तू तो इतना दिन कहता रह विनय बाबू पुरस्कार दिल बने हमरा के भोला दानी बनल रहे जहां रहे लोग पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे इमाई बहन लोग के लय हो निमिया के डाढ़ मैया लावेले सनवा पचरा वो गीत आई ले ना पुरान भइल ना पुरान होई केतरो पढ़ ली के हाई फाई डॉक्टर इंजीनियर हमके बन जाए जा आई माई बहन लोग गावत जाला त को कहे लगे पुरान हो गइल बदल दस बेसाजे बज के संबत न लगे अजय मिठाई दुकान 100 रुपए दिले बनी हमरा के भगवान और दुकानदारी चक रखले रहे आए घड़ी के लय आओ तारी सनु सालो नहीं खेला गो तले भूला जाता लोई जना गोलर लगा आवत तनी टेम्पू से हम मुड़ी धोयो शैम्पू से ए घड़ी सरचो कइला पर नखन भेटत केने बाड़े कैसे भोजपुरिया समाज में नीमन गीत गावे लगा एक लोग के व्यूअर नहीं खो ना भरत शर्मा के व्यूअर कम हो गइल बाड़े गोपाल राय के व्यूअर कम हो गइल बाड़े मदन राय के लोग सटल बा अलग तनी हो जाओ तो मंच से अलग है ना मंच पर केहू ना बैठी है अनवर चलो पीछे चलो ना मंच पर केहू के अलाउ नहीं साइड होइए अच्छा कोनो बात ना जे हमनी के संगे लोग रही एक जगह तो बथुए का और प्रोग्राम रहे टाइगर बेंजी वाला रहल है गोरनी के नो घूमे खाती है एक जन भाई होई लगे हटिए मंडली से अधिक कोई नहीं बैठेगा लक्ष्मण जी हमारा गांव के बनल आदमी बेंजी वाला करे सारा कहता रहे ये बाबा का ये हटाइए इसको टाइगर जी को बाएं दो के खींच के नीचे हम होता नहीं भाई बेंजी वाला तो जाके अलग थुथुन तालना पड़ेगा हो जा तू लो रहा भाई तालो कौन बात एक घड़ी के नीमन जितना गायक रोले हैं शंकर मार्केट कम हो गई मार्केट में के बा खाली भात बना दे बता ना बेचाई ना खाली प्रसंग कोई बताबो ना बेचाई बासमती चाउर भर थरिया बना के मेहरारू दे देवो खाए का मन करी ना 30 रुपया ला कोटा के चाउर होके
रहरी के दाल तरी भर होके तने घी डालल होके तने भुजिया होके अचार होके तो भर पेट खा लेबो ओही नहीं गो नई हो गइल बा एमे हर क्वालिटी हंसावल खिलावल प्रसंग गावल लयदारी गावल सब मिक्सिंग ना रही तो गड़बड़ा जाई गलती ना नु सही जादू जी तनी मिया हां धारा माई के दुर्गा पूजा होके चाहे माई के मंदिर होके जहाँ मूर्ति बनावल बा माई के मांग में सिंदूर लगेला राम जी भगवान रहले दशरथ जी के बेटा कौशल्या के लाल रहले घर अयोध्या रहे कृष्ण ये घर द्वारिका रहे चाहे जेल में जन्म ले चाहे गोकुल में पोसैले उनका बाबूजी के नाम निर्धारित बा माई के नाम निर्धारित बा गणेश जी के माई गणेश जी के माई बाबू के नाम निर्धारित बा परशुराम जी के अवतार भई रहे शंकर जी के रूप में स्वयं शंकर जी परशुराम जी बड़े उनका आधारित बा हनुमान जी के आधारित बा अंजनी के बेटा रहले घर कहाँ रहे आधारित बा इनकर बाबू के रहे माई के रहे नाम बा लेकिन दुर्गा माई के केकरा नाम के सिंदूर लगेला उनकर पति के हो दुर्गा जी के कर बेटी हई उनकर माई के हो उनकर नैहर कहाँ हो उनकर ससुरा कहाँ के बताई ना बताई कारण की वो आदि शक्ति है उनकर शुरुआती अंत है ये ना हो निरंकार हर तरफ विराजमान बड़ी जब चतुर्मुख लोग मुंह से बहरी हो जाला बा चतुर्भुजी लोग के जब बहरी हो जाला माने ब्रह्मा विष्णु शंकर के तब माई को वो 18 भुजा को वो अष्टभुजा बन के आवेली अब पापी लोग के नाश को के फिर सकार से निरंकार में तो कवि के भाव हो। अच्छा प्रदीप जी बहुत बहुत पुरस्कार दे बनी शिष्य ही बानी भगवान भोला दानी बनौला तनी मिया ससुरा माई के जादव जी है हमारा को कहते तू गावो नचनिया को कहते कि उहाँ के बुलाई तू गावो हमारा को कहते भाई तू गावो उहाँ के भी बुलाई कितना मान मर्यादा रवा दे रहल बनी तन जाई ओदे नीचे उतरल बड़ी भेंटू कोई जाई रोवे बोला ले आई जाई त जादव जी भाई न वहीं जाके धर ले उनका के जाई अनिल जादव जी एकदम दौड़ल आ जाए हरवा जाई कह मत कि चलो चलो ना निमी है ससुरा माई के नई हरवा ओ के निमी हरवा पर करेलू बिचारवा हो के निमी हरवा करेलू बिचारवा हो के निमी हरवा अंतिम पद गीत के कहे कि माई के पांच
अच्छा दुर्गेश बाबा आशीर्वाद दिल बन हमरा के 100 रुपया के बाबा के बार बार पौलगी करते हैं जा हनुमान जी की कृपा बना रहे तमाई के पांच